है बेटी? ज्योति? तमने के बेरा कोन्या उसका? चल भीतर चल। बैठ जा बेटी। पाणी दे बेटा। अर तम उड़ै कीकर नीचे खेल ल्यो बाहर, पाणी पूणी पी ल्यो। हाँ बेटा, ये बता मन्ने, ले पाणी पी ले। रोटी राटी बणा दी बेटा? कोई ना माँ, रोटी बणा ली। मोनू रो, बाहर नै जाओ, खेलो तुम। जा बेटा। अपणा उड़ै कीकर नीचे खेल लियो बेटा, हैं? ठीक। इब बता बेटी मन्ने। के बताऊं माँ, तमने के बेरा कोनी उसका, कितनी पीवै है वो। अर घर उसने बेच दिया, सब चीज उसने बेच दी। हाँ, ये घर कै भी आग लगा दी उसने। घर का के, सारी चीज मेरी कर दी बर्बाद उसने। बस बेटी, नू ना भीतर फूकै। अरे तू आ गी, उन दाणे कै आग लगा देगा, वो ताला तुला भी ला के आई सै। माँ, दाणे छोड़ कित राखे उसने। बालक खा माटी कर राखी उसने। घर नै आग बाळै नै पी के नै, बालक भी डरै उसतै। नू कर बेटी, ले रोटी बणा दूं मैं, तू रोटी खा के चली जा, संभाल ले बेटी जाके घर। इन्हें छोड़ के आगी तू, वो गेल तो सब गहने डिगा देगा। ना माँ, मैं कोनी जाऊँ, ठीक सै। अर मैं नू सोचती ना, उरै कोनी आंदी तो मैं किते फांसी खा के मर जांदी। ना बेटा। मैं अपने बालक का ना सोचूं। ना बेटी, नू नी करया कर बेटी, भले घरां की बेटी बासी नी खाया कर बेटी, बस की दिखाया कर बेटी। उनकै भी आँख हो कि भाई देख हमने छोरा। तो मैं कोनी जाऊँ उसकै, ठीक सै। अर माँ, मैं तेरे ऊपर बोझ कोनी बणूं, तू सोचै ही बोझ बणेगी। तो बेटी, आड़ै मेरा ए गुजारा मुश्किल चल रहा सै, मैं पेंशन पे कर रही हूँ टाइम अपणा पूरा। माँ, मन्ने बेरा है अपणे घर की क्या हालत है। बस बेटी, रो ना। तू एक बात बता, तू अपणे घर में मशीन है ना, सिलाई मशीन, मैं उस तै गुजारा कर लूंगी, मैं अपणे उस तै बालकां नै पाल लूंगी, मैं खूब सिलाई करूंगी माँ, लेकिन मैं उठै कोनी जाऊँ। ना बेटी, आड़ै कै दिन पार पड़ेगी, बाप का घर बेटी कोनी कटा करे बेटी, बस ना फूकै बेटा भीतर, बस। ना माँ, मैं कोनी जाऊँ तो। बस चुप हो जा। मैं उरै बस खूब सिलाई करूंगी और तेरा भी पेट पालूंगी, बालकां का भी पेट पालूंगी, मैं कोनी जाऊँ। उसके चाचे ताऊ किमे कोनी कहे उसने? कोनी कह माँ, अगर आवैं भी हैं बेचारे कहण खातर तो बोलण कोनी देंदा वो। बहुत भूंडी भूंडी गाळी दे है, पाणी पेटी की कौन सुण लेगा? सब छिक रहे उसतै। बस बेटा, ना भीतर फूकै ले, चुप हो जा। बस बेटा। इब तू मन्ने बता, किधर ही मशीन? मन्ने साफ सूफ करके ना, और सिलाई एक बार रोटी राटी खा लो बेटा, और फिर कर लिए, हैं? ना माँ, मन्ने भूख कोनी। न्यू के मरेगी? जिसा बासी कुसी मिले ना बेटा, खा के पेट भर लिया करो। माँ, इब लग पेट तो भरण लाग रहे थे, और क्या करण लाग रहे थे, न्यू बता दो। माँ, मेरा मंगलसूत्र भी ले गया तोड़ के ना वो। आए, मंगलसूत्र भी ले गया? और? खोस लेंदी तू उस पर धक्का मार के न बेटी। के खोस लूं? उनने मेरे धक्का मारया, और बालक चिपड़े बालक के धक्का मारया। ए बेटी, म्हारे तो उरे ही फूट लिए थे, दो दो भाइयां के होते हुए भाण दुखी। हैं, जा ये कर्म क्यों ना बेटी, वो तो मंगलसूत्र के, वो तो घर में ल्या ल्या के देवै के ले यो हार पहर ले, मंगलसूत्र ले जाणा तो दूर की बात है। इनकी जगह कोनी कमीणां की, ये कोनी किसे कर्म के। बस बेटी, ना चिंता करे तू, अर नहा ले, मैं सुधारूंगी उसने, कोनी किसे पे सुधरे वो। वो दो चार एक लात घूंसे नहीं लाग लेंगे ना, इतना वो बळ में ना आवे। अर मैं रोटी बणा दूं बेटा, नहा ले जा, गेर दे बालकां पे भी थोड़ा पाणी। के हुआ, सोची ले, बणा दूं रोटी, के बेरा कै दिन के भूखे होंगे बालक। देख के फूटे मेरी बेटी की किस्मत। पर कैसे पाणी भी ना पीजे बेटा, उरै आजा। नानी जी, वे ना मामा कानी गए, मामा कानी गए। तेरे मामा कानी गई? चल भीतर, तू तो वो पूछे भी कोनी मरे जिंदा की। अरे बुरा आए उड़ा के वो लाड करेंगे। जी, मेरी मम्मी का सूट सिम दिया? हाँ बेटा, सिम रखा। माँ। हाँ बेटा। ये सूट दिए उनका, कोमल का? हाँ, देऊँ बेटी, आँख लागी थी थोड़ी देर। कोमल आगी के उरा बेटी? तेरी मम्मी ने न्यू कह दिए कि मम्मी, ब्याह में ना मेरी बुआ ने बुला लेंगे, मेकअप का काम मेरी बुआ ने सारा करना आवे है। ठीक सै? ठीक सै। न्यू कह मेरी दादी ने कही है। ठीक सै। अर लत्ते दे बेटी, मन्ने तो कई देर पहले प्रेस प्रेस करवा दी थी। ठीक सै दादी। वो थैली कोन पाई बेटी इसकी। और बांट दी होगी ना कौन सा ना। हाँ, ले जा। कहिए बेटी याद करके ना, है? न्यू है बेटी, किमे तो ओड़े बनाएंगे, घणे नहीं ससुरा डूबे लेखा 700-800 देंगे। माँ, तू कौन सी दुनिया में है बे? 700-800 जमाना जा लिया ही तो। 4-4, 5-5 हजार ले ले हैं, छोरी का ब्याह हो जिसका। अच्छा जी। और? लेकिन ये दे देंगे। और माँ, काम चल जाएगा अपना भी। चल जाएगा, सही बात है। और? राजेश भाई। हाँ भाई। 100 रुपये दे ना भाई। के करे हो भाई? अरे बेबे आ रही है और वो जान लग रही है आज। अच्छा। हाँ। बेबे आ रही है? दे ना यार। ले भाई। बहुत बढ़िया भाई, दे दूंगा मैं जल्दी है। ठीक सै भाई। ठीक है। अरे, ये तो मोनू का पापा है। छी, छी, छी। अनु। हाँ चाचा। रोटी बना ली? ना, कोन बनाई है। रोटी कोन बनाई है इतनी? फिर कद बनाओगे? के टाइम हो गया? मेरी मम्मी बीमार है। बीमार है? माँ। हाँ भाई। रोटी बना रखी है क्या? हाँ, रोटी बना रखी है, पर तू कै दिन बनवा, हमारे तो रोटी कै दिन अंदर है ना, भटकता बच्चा में लिया जाया करना। अब दारू पीनी ठीक कोनी होंदी, घर बर्बाद हो जाए भाई। ये तेरा मुंह सड़न लाग रहा, तू बोल रहा तो तेरे मुंह में बदबू आन लाग रही है। मैं कड़े पीऊँ इतनी, एक आध दिन ले लूँ। कहना मान्या करो तुम कहीं का छोटा बड़ा का। रोटी मन बना रखी, म्हारी ले जा, हम बूढ़े हो रहे, घर के बीमार रहे, हमारे तो बने ना वरना। टसक टसक के बनाई मन तो रोटी। ये तो ले जा, सुबह बखत ते उठ के चले जी बखत पे। आगी समझ में बात? ठीक सै तो ले आऊंगा। हाँ, ठीक सै ना, आज छोड़ दे। और रोटी मन बनाई, मेरी रोटी है, ले, ले जा। मैं दे दूंगी। तो खा ले रोटी, सुबह उठ के बखत पे चले जी, बालकां ने लिए। ठीक सै। ठीक सै, अरे पिटेगा बहुत मेरा आप फिर तू। ठीक, ठीक, ले आऊंगा। हो रही सै नमस्ते, आ गया के चाल के रे? ढूंढ का तो आग लगा दी, बिन बालकां का लगावा के? बालकां तो लेके जाण खातर है। कोई जरूरत कोनी मेरे ढूंढ में पड़ने की, चला जा अड़े तै। ना घालूं मैं मेरी छोरी ने। मन्ने के कर दिया फिर? जिस दिन अपने पायां पे हो जा ना तू खड़ा, छोड़ दे दारू दूरू, जद ले जी म्हारे बालकां ने। दारू छोड़ दी फिर मन्ने। कौन कह तने छोड़ दी? मैं कहने लग रहा। तेरे ये 2 दिन के टोंडरे सै, 10 दिन हो गए तने कोनी खाण पीण ने मिला होगा। या छोरी कमा लिया करदी थोड़ा बहुत, उसते तने पीण ने मिल जाता, फ्री फंड की तने देंदा कोनी होगा कोई। ये मैं छोड़ दी, सच्ची कहूँ मैं। मिला कोनी होगा तने कोई रुपया धेली। मैं किसकी सूं खाऊं? मैं मेरे बालकां की सूं खाऊं के? म्हारे, मेरे देवता देवता कानी दिखाने की कोई जरूरत ना है। और ये तेरे बालक बुलक, चला जा अड़े तै। एक बार उसने बाहर ने तो बुला लो फिर। मन्ने कह दिया छोरी जद आओगी जब तू सुधर जाएगा बाहर। तो मैं सुधर गया ही बे, मेरा अक्कल लाग गई। एक बार बुला तो ले उसने। सच्ची कहे तू सुधर गया? सच्ची कहूँ मैं। मोनू। पापा जी राम राम। आ गए? हाँ। उरे आ जा बेटी, कड़ाई से। मेरी मम्मी भीतर है। बुलाइए। मम्मी। अब पूछ लो, बात के करेगा रुस्ता, जिद मन्ने कह दिया वो फाइनल सै। बाहर कोन पड़्या करे, ठीक सै। अच्छा, हमने समझाओगा के? खुद तो समझ ले पहली। ये मैं न्यू कहना रे, मैं सुधर गया। के सबूत है तेरे कन सुधर गया तू? सबूत के दूं मैं, बताइए, मेरे पास सबूत के है? मेरे गेल्या चाल पड़ेंगे बालक, देखिए किस तरह के इब तेरे गेले न थे ये। वो या कर दियोड़ा बिरान माटी, टूक टेर हो रहे थे मेरे दोता दोती। मैं मेरे बालकां ने देख, मेरे बालकां ने देख के कह रहा हूँ, मन्ने छोड़ दी दारू दूरू, मैं कोनी पींदा। देख ले ज्योति, तन्ने तेरा भविष्य सुधारना बेटी। सुणन ला रही है, ए बता। के बात है, क्यों आ गया तू? तू भी न्यू बोला है कि हाँ, मैं तो न्यू बोलूंगी। मैं सुधर गया ही बे। के सुधर गया? के वो है तेरे पे? मन्ने तो को लगता किते सुधर गया हो। मैं न्यू कहना बालकां की सूं, वे नाटगी, तेरी सूं खाऊं? ना, तू म्हारी सूं खावे ना। तो मैं मेरी सूं खाऊं, मैं छोड़ दी मैंने दारू दूरू, मैं कोनी पींदा दारू। ये मैं सही काम करने लगा, मेरा अक्कल लग गई। के काम करे तने? के काम शुरू करे है? ये काम शुरू तो कोनी करे है, लेकिन है, मैंने दारू छोड़ दी। मन्ने है ना, मैंने सारा देख लिए। तेरा आया पाछा ना, मन्नै जब घर नै जगाया, मन्नै बेरा पाट्या तू तेरे गाम आगी। उस दिन मन्नै एहसास होया था, मैं जगह जगह हांडदा रहा रोटियां खातर, मन्नै रोटी कोनी मिली किसे के। कोई भाई भूई कोई किसे का कोनी। इबे ठोकर लागी ना, तेरे दाऊ ठोकर लागी, जब तेरै अक्कल लागेगी। मेरै ठोकर लागी। लागी तेरै ठोकर है। इब इसनै घर नै भेज दो। कोनी भेजूं मैं तो मेरी छोरी नै। इब तो तू घर नै चाल, एक मौका और दे के देख ले। तू फेर करण लाग्या तो इस तरह? मैं कोनी करूँ इब, मेरे पे विश्वास कर। छोरी अपणे पायां पर ले, करेगा यो। कोनी करूँ मैं। लागी सै तू फैसले करणे। घर बसाया करें बाळकां के, उजाड़्या कोनी करें। मेरी छोरी है ना, पेट भर के तो रोटी खावै सै, पेट भर के बाळकां नै खुआवै सै। होगी गलती। तेरे घर की ढाळ कोनी, तीन तीन दिन में रोटी मिलै है इसनै। मेरे पे होगी गलती, इब कोनी करूँ आगे गलती। मेरे बाळकां बिना के जी लागे है? अर मैं किसे घर ना करूँ, मेरा खुद का घर बणाऊंगा, बस मन्नै है ना सिर्फ 6 महीना टाइम दे दे। तन्नै बणे बणाए ढूंढ के आग लगा दी, के बणावेगा तू घर? तो मैं कहना रहा बार बार, मेरे पे गलती होगी, पायां पड़ूं के। माँ, एक मौका और दे दे तो। नानी, दे दे एक मौका और मेरे पापा नै, और की। तो मैं कहना रहा, मैं सुधर गया, इब मेरी इसी कोई मिस्टेक कोनी, कोई गलती कोनी करूँ मैं। हाथ जोड़ूं, चाल घर में। चाल मम्मी, चालांगे। मन्नै बेटा दोबारा शिकायत नहीं आणी चाहिए। बिल्कुल भी कोनी आवै शिकायत आपनै। सिर्फ 6 महीना टाइम मांगूं हूँ, सिर्फ 6 महीने। 6 महीना में आपनै मेरा घर पाओगा। ये तो बेरा लागेगा ना तुमनै, दूसरा घर में थूकण का डर है। ये मैं सही कहा तू, दूसरे घर में थूकण का भी डर हो है। और मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। अरे घर नै चाल, भेज दो माँ को। दे दे माँ, एक मौका और दे दे। सुधर। बेटी, मेरा कोनी जी मानदा, इसका वो है काम सै। नानी, भेज दे। ऊत का जूत गुरु हो है। ये तड़कै फेर इन बाळकां की बिरान माटी कर देगा। देख आए थे के कांजरी से थे, अर फूल बरगे हो रे बाळक। इब कोनी करूँ मैं, ये मैं कहा कर। इब तो ठोकर लागी होंगी, देख लियो कितना दर दर की ठोकर है ना। टूक की जगह तन्नै टूक मिले अर नहाण की जगह तन्नै पाणी मिले नै। इसे हो अपणे जो बिगाड़ने की लाइन पर लिया तो दे, सुधार कोनी सकदे। टूक टेर हो गया था मैं। इब चाल घर में, इब भेज दो घर में। थम के जोड़ो हाथ, थारा गाम जोड़ां हां, म्हारी बेटी नै ढंग तै जी लेण दो। थम तो कोनी काबिल इस चीज का। अरे 6 महीने का टाइम है थारे कने। 6 महीना का टाइम दे दो मन्नै बस। कोनी पीऊँ मैं दारू, बस मन्नै बस मौका दे दो थम एक नई जिंदगी जीण का। कर ले बेटी, ले तैयारी। नानी, भेज दे, मैं मेरे पापा के जाऊंगा। चलो फिर। चलो, चल, तैयारी क्या करनी है? बाजार में दिवा दूंगा कपड़े, चल। बड़े कपड़े ले रखे हो तो ले लूँ। ले लेके मैं ले आओ, चल। चा चू तो पी लेण दे बेटी। आ जाओ बेटा, एक बार चा चू ले लो। आ जाओ पापा, भीतर। चलो फिर, चलो फिर, चलो। ठीक है, चलो। नानी, राम राम। ध्यान रखिए अपना, है? ठीक सै। और पीवो तो मन्नै बताइए। ठीक सै।